कि जेकर नाम नहीं काम बोलेला आ सवरले बड़ा पूरा उत्तर प्रदेश के। कि अरे जेकर नाम नहीं काम बोलेला आ सवरले बड़ा पूरा उत्तर प्रदेश के। अरे यही तरह ना कहल गइल बा विकास पुरुष भैया अखिलेश के। विकास पुरुष उत्तर प्रदेश के कहल जाला भैया। अरे किना साधु के भेष के आदमी एकदम फ्रेश के। किना साधु के भेष के आदमी एकदम फ्रेश के। उत्तर प्रदेश के जनता मांगता खाली अखिलेश के। जनता उत्तर प्रदेश के अब मांगत बा अखिलेश के। कि अखिलेश भैया के हरावे खातिर लागल बा डबल इंजन के सरकार। कि अरे जौनपुर के लइकन का भीड़ देख के विरोधियन के आ गई बुखार। अरे तो हम लोग से बता दें ये भैया अब की बार यूपी में बनत बा अखिलेश भैया का सरकार। 22 में 400